मक्का शरीफ में एक वलीद नाले काफ़िर रहंदो हो। उन जो एक सोन जो बुत हो जंहिंजी हू पूजा कंदो हो। एक ॾींहुं उन बुत में हरकत पैदा थी ऐं हू चवण लॻो, ए इंसानो, मोहम्मद अल्लाह जो रसूल नाहे, उन जी तस्दीक न कजे। माज़ुल्लाह। वलीद ॾाढो ख़ुशि थियो ऐं ॿाहिरि निकिरी पंहिंजे दोस्तनि खे चयो, मुबारक हुजेव, अॼु मुंहिंजे महबूद ॻाल्हायो आहे ऐं साफ़ साफ़ उन चयो आहे त मोहम्मद अल्लाह जो रसूल नाहे। इहो ॿुधी माण्हू उन जे घर आया त वाकई उहो बुत इहो जुमिलो दोहराए रहियो हो। उहे माण्हू ॾाढो ख़ुशि थिया ऐं पोइ ॿिए ॾींहुं हिकु आम ऐलान जे ज़रिए वलीद जे घर में वॾो मेड़ थियो त जीअं अॼु बि हू उन बुत जे वाता उहो ई जुमिलो ॿुधनि। जॾहिं वॾो मेड़ थी वियो त उन्हनि माण्हुनि हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे बि दावत ॾिनी त जीअं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण तशरीफ़ खणी अची बुत जे वाता उहो जुमिलो ॿुधी सघनि। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तशरीफ़ खणी आया। जॾहिं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पहुता त बुत ॻाल्हाइण लॻो, हे मक्का वारो, चङी तरह ॼाणे छॾियो त हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जा सच्चा रसूल आहिनि। हिननि जो हर इरशाद सचो आहे ऐं हिन जो दीन हक़ ते आहे। तूं ऐं तुंहिंजा पुट कूड़ा आहिनि ऐं गुमराह करण वारा आहिनि। जेकॾहिं तूं हिकु सचे रसूल ते ईमान न खणी ईंदे त दोज़ख में वेंदे। बस अकुल खां कम वठो ऐं सचे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी गुलामी अख्तियार कयो। बुत जी इहा ॻाल्हि ॿुधी वलीद घबराइजी वियो ऐं पंहिंजे माबूद खे खणी ज़मीन ते हयो ऐं उन जा टुकड़ा टुकड़ा करे छॾिया। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फातिहाना तौर ते वापसि थिया त रस्ते में हिकु घोड़े सवार जंहिंखे सब्ज़ पोशाक पातल हुई हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे मिलियो। उन जे हथ में तलवार हुई जंहिं मां रत वही रहियो हो। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त केरु आहीं? हुन चयो, हुज़ूर, मां जिन आहियां, तव्हांजो गुलाम ऐं मुस्लमान आहियां, जबल तूर में रहंदो आहियां। मुंहिंजो नालो मुहीन बिन अल-अबर आहे। मां कुझु ॾींहं खां ॿाहिरि वियल हुयुसि। अॼु घर वापसि आयुसि त घर वारा रोई रहिया हुआ। मूं वजह पुछी त मालूम थियो त काफ़िर जंहिंजो नालो मुसाफ़िर हो उहो मक्का में अची वलीद जे बुत में घिड़ी हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ख़िलाफ़ फज़ूल ॻाल्हियूं करे रहियो हो ऐं अॼु वरी वियो हो त जीअं बुत में घिड़ी तव्हांजे मुतलिक़ ग़लति ॻाल्हाए। या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मूंखे सख़्त कावड़ आई। मां तलवार खणी उन जे पोयां वियुमि ऐं उन खे रस्ते में ई क़त्ल करे छॾियो ऐं पोइ मां वलीद जे बुत में घिड़ी वियुमि। पोइ जेको चयो उहो मूं चयो आहे। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं इहो किस्सो ॿुधो त वॾी ख़ुशीअ जो इज़हार कयो ऐं पंहिंजे उन जिन गुलाम जे लाइ दुआ फरमाई।